ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। बस्तर लोकसभा सीट बर नाम वापसी के बाद 11 झन उम्मीदवार मन ह चुनाव मैदान म हवंय। ये सीट बर 19 अप्रैल के वोट डारे जाही। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह आज रईपुर म बूथ विजय संकल्प अभियान के शुरुआत करिन। अउ कांग्रेस ह लोकसभा चुनाव के पहिली चरण म छत्तीसगढ़ बर 40 झन स्टार प्रचारक के सूची जारी कर दे हे। अब समाचार विस्तार ले। लोकसभा चुनाव के पहिली चरण म बस्तर लोकसभा सीट बर नाम वापसी के आखिरी दिन आज कोनो भी अभ्यर्थी ह अपन नाव ला वापिस नइ लीस। ये सीट म 11 झन उम्मीदवार मन ह चुनाव मैदान म हवंय। एमा कांग्रेस ले कवासी लखमा, भाजपा ले महेश कश्यप, हमर राज पार्टी ले नरेंद्र मुर्का, राष्ट्रीय जनसभा पार्टी ले कमल सिंह बघेल, बहुजन समाज पार्टी ले आयतुराम मंडावी, सीपीआई ले फूल सिंह कचलाम, सर्ववादी दल ले शिवराम नाग, गोंडवाना गणतंत्र पार्टी ले टीकम नागवंशी, आजाद जनता पार्टी ले जगदीश प्रसाद नाग अउ दू झन निर्दलीय प्रत्याशी प्रकाश कुमार गुट्टा अउ सुंदर बघेल शामिल हें। नामांकन पत्र जांच के दौरान भारतीय साक्षर पार्टी प्रत्याशी राजाराम नाग के नामांकन पत्र ला निरस्त कर दे गे रिहीस। ये सीट बर 19 अप्रैल के वोट डारे जाही। उहें, महासमुंद, कांकेर अउ राजनांदगांव लोकसभा क्षेत्र म दूसर चरण म नामांकन दाखिल करे के प्रक्रिया चलत हे, जेखर आखिरी तारीख 4 अप्रैल हे। 5 अप्रैल के नामांकन पत्र के जांच करे जाही। उम्मीदवार मन ह 8 अप्रैल तक अपन नाव ला वापिस ले सकही। दूसर चरण म 26 अप्रैल के मतदान होही। इही बीच, निर्वाचन आयोग ह राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र म मतदान बर समय निर्धारित करे हे। एखर अनुसार राजनांदगांव सीट के अंतर्गत पंडरिया, कवर्धा, खैरागढ़, डोंगरगढ़, राजनांदगांव, डोंगरगांव अउ खुज्जी विधानसभा क्षेत्र म बिहनिया 7 बजे ले संझा 6 बजे तक मतदान होही। उहें, मोहला मानपुर म बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक वोट डारे जाही। भारत निर्वाचन आयोग ह लोकसभा चुनाव के सेती 19 अप्रैल ले 1 जून तक कोनो भी प्रकार के एग्जिट पोल के आयोजन अउ प्रसारण ऊपर रोक लगा दे हे। आयोग डहार ले जारी अधिसूचना म केहे गे हे कि 19 अप्रैल के बिहनिया 7 बजे ले 1 जून के संझा 6:30 बजे तक के अवधि म कोनो भी प्रकार के एग्जिट पोल के आयोजन करे के अउ प्रिंट या इलेक्ट्रॉनिक मीडिया डहार ले एखर परिणाम के प्रकाशन या प्रचार या कोनो भी तरीका के अइसन प्रचार प्रसार ऊपर रोक रही। अधिसूचना म यहू घलो केहे गे हे कि संबंधित लोकसभा क्षेत्र म मतदान समाप्ति के पहिली 48 घंटा के दौरान इलेक्ट्रॉनिक मीडिया म ओपिनियन पोल के प्रसारण ऊपर घलो रोक लगाए गे हवय। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह आज रईपुर म बूथ विजय संकल्प अभियान के शुरुआत करिन। ये मौका म भाजपा जिला अध्यक्ष जयंती पटेल, पूर्व विधायक देवजी भाई पटेल, भाजपा प्रवक्ता अमित साहू संघरा भाजपा के बड़े नेता अउ कार्यकर्ता मन मौजूद रिहीन। ये अभियान के पहिली दिन आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय रईपुर जिला के कांदुल, उप मुख्यमंत्री अरुण साव माना अउ प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव फाफाडीह म राखे गे कार्यक्रम म शामिल होइन। पार्टी के प्रदेश महामंत्री संजय श्रीवास्तव ह बताइन कि ये अभियान म भाजपा पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन हरेक बूथ म जाके विजय के स्वरूप झंडा लगाही। कांग्रेस ह लोकसभा चुनाव के पहिली चरण म छत्तीसगढ़ बर 40 झन स्टार प्रचारक के सूची जारी कर दे हे। एमा पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे, पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी अउ राहुल गांधी, वरिष्ठ कांग्रेस नेता प्रियंका गांधी वाड्रा, प्रदेश प्रभारी सचिन पायलट, छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल, पूर्व उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज, नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत, हिमाचल प्रदेश के मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू अउ कुमारी शैलजा संघरा दूसर नेता मन के नांव शामिल हे। इही बीच, भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह लोकसभा चुनाव बर समन्वयक अउ सह समन्वयक मन के नियुक्ति करिन हे। सांसद सुनील सोनी ला रईपुर लोकसभा के समन्वयक बनाए गे हवय। उहें, पुन्नूलाल मोहिले ला बिलासपुर, अशोक शर्मा ला राजनांदगांव, रमशीला साहू ला दुरूग, चंद्रशेखर साहू अउ चुन्नीलाल साहू ला महासमुंद, दिनेश कश्यप ला बस्तर, रेणुका सिंह अउ ननकी राम कंवर ला कोरबा, गुहाराज अजगले ला जांजगीर चांपा अउ राजा रणविजय सिंह ला रायगढ़ लोकसभा क्षेत्र के समन्वयक बनाए गे हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। कांकेर लोकसभा क्षेत्र के भाजपा प्रत्याशी भोजराम नाग के खिलाफ आचार संहिता के उल्लंघन करे के शिकायत कांग्रेस के विधि विभाग ह मुख्य चुनाव आयुक्त ले करे हे। एमा केहे गे हे कि श्री नाग ह बालोद जिला के डोंडी लोहारा क्षेत्र म चुनावी सभा के दौरान मतदाता मन ले किहिन कि ओमन ह कथित रूप ले जन समस्या के निवारण तंत्र मंत्र के माध्यम ले कर सकत हें। अइसने कहिके ओमन ह मतदाता मन ला लालच देके प्रभावित करे के प्रयास करिन हे। बस्तर जिला के रतेंगा गांव तीर केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के वाहन दुर्घटनाग्रस्त हो गे हे। ए हादसा म 11 झन जवान मन के घायल होए के खबर हे। एमा ले चार झन जवान ला लोहंडीगुड़ा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हवय। उहें, सात झन जवान मन ला डिमरापाल मेडिकल कॉलेज रिफर करे गे हे, जिहां सबो जवान मन के हालत खतरा ले बाहिर बताए गे हवय। खबर के मुताबिक, ये सबो झन जवान मन ह ड्यूटी करे बर कोंडागांव जावत रिहीन। बीजापुर जिला म आज माओवादी मन डहार ले बंद के आह्वान करे गे रिहीस, जेखर मिले जुले असर देखे बर मिलिस। ये दौरान व्यापारिक प्रतिष्ठान बंद रिहीस, उहें बस चालक मन ह कोनो खराब स्थिति ले बांचे बर बस के अवई जवई ला खुदेच बंद राखिन। पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह बताइन कि जिला के सब्बो रद्दा म अवई जवई चलत हे। बंद के दौरान स्कूल कॉलेज के परीक्षा घलोक होइस। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के मोहला कैंप म पदस्थ भारत तिब्बत सीमा पुलिस बल, आईटीबीपी के जवान नितिन रमेश के मौत हो गे हवय। बताए जात हवय कि ये जवान पाछू कुछ एक दिन ले बीमार रिहिस अउ उंखर इलाज मोहला के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म चलत रिहिस। मृतक जवान महाराष्ट्र अकोला जिला के रहइया हे। मिले जानकारी के अनुसार पोस्टमार्टम के बाद उंखर शव ला अकोला के उंखर गृहग्राम भेजे जाही। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दुनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे प्रसारित करे जाही। आकाशवाणी रईपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म कोरबा जिला के कामकाज के बारे म जानकारी दे जाही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म एक दू जगह म हल्का बरसा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना जताए हे। मौसम विभाग के अनुसार एक ठन चक्रीय चक्रवाती घेरा उत्तर छत्तीसगढ़ अउ ओखर आसपास बने हे। संगे संग एक ठन द्रोणिका तमिलनाडु ले उत्तर छत्तीसगढ़ तक विस्तारित हे। एखर असर ले प्रदेश म एक दू जगह म आज अउ काली गरज चमक के संग अंधड़ चले के अउ आकाशीय बिजली गिरे के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घाव फेर। बस्तर लोकसभा सीट बर नाम वापसी के बाद 11 झन उम्मीदवार मन ह चुनाव मैदान म हवय। ए सीट बर 19 अप्रैल के वोट डारे जाही। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह आज रईपुर म बूथ विजय संकल्प अभियान के शुरुआत करिन। अउ कांग्रेस ह लोकसभा चुनाव के पहली चरण म छत्तीसगढ़ बर 40 झन स्टार प्रचारक के सूची जारी कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।